अधजल गगरी छलकत जाए। इकर माने, ई कहावत कर माने का होवी? दर पूरा ज्ञान। देखिए, यहाँ दर कर माने का होवेला? नागपुरी में दर कर माने होला आधा, ठीक है। मतलब आधा ज्ञान को लेकर चलना वो ज़्यादा छटपटाता है, तो उसी को अधजल गगरी छलकत जाए हुआ। पूरा ऐसे ही इसी प्रकार से कहावत को समझने के लिए पूरा वीडियो को देखें। उन्हीं को मिलती है मंजिल, उन्हीं को मिलती है जिनको सपने में जान होती है। मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है। पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, ठीक है। तो इसी के साथ एडी झारखंड क्लासेस में आपका स्वागत है और आज आप पढ़ने वाले हैं कहावत। किस प्रकार से कहावत से क्वेश्चन आते हैं और किस प्रकार से पढ़ना है, ये आप एडी झारखंड क्लासेस के साथ जानें। और अभी तक आप लोगों ने 20 सेट तक, नागपुरी जो सेट है 20 तक नहीं बनाए होंगे, तो इसी चैनल में प्लेलिस्ट में जाइए एडी झारखंड क्लासेस में और सर्च करके पूरा नागपुरी सेट देखिए। और प्लस जो नागपुरी लोक साहित्य भुवनेश्वर अनुज का, उसका वन लाइनर और एमसीक्यू भी देखे। बनकेवरा आंगन सबका short notes MCQ मिलेगा। तो सारा वीडियो को देखे और चैनल को अच्छा से सब्सक्राइब करें, वीडियो को देखें और शेयर भी करें अपने दोस्तों के साथ। तो चलिए, अभी हम कहावतें स्टार्ट करने वाले हैं और जो कहावतें होंगे यह होगा जो किसका है, यह कहावत है नागपुरी लोक साहित्य भुवनेश्वर अनुज के बुक से। देखिए, सिर्फ कहावत पहले है कि पढ़ना, याद नहीं करना है इसको, बस सिर्फ पढ़ना है। वीडियो को देख लीजिए, वीडियो को देखिए, एक बार वीडियो को देखिए, उसके बाद 2-3 बार आप पढ़ लीजिए, याद मत कीजिएगा, ठीक ना। आपको खुद से खुद एग्जाम में बन जाएंगे, ठीक ना। चलिए, तो फर्स्ट है अंधरा कर जैसन दिन तैसन रात। अंधरा कर जैसन दिन तैसन रात, एकर माने का होला? यानी कि जो अंधा लोग होते हैं उनको दिन और रात बराबर होते हैं। तो वही बताया जा रहा है कि ना समझ ले 100 बराबर। जो ना समझ होता है ना, 100 बराबर होता है, मतलब कि सब बराबर होता है। अंधरा कर लौरी एके धाव हेराइल। अंधरा कर लौरी एके धाव हेराइल, यानी कि बूझगर के घरी घरी धोखा नहीं दे सकला। मतलब कि जो जो बुद्धिमान होते हैं ना, उनको बार बार धोखा नहीं दिया जा सकता है ना। चलिए, next question. Next है 3 नंबर, अंधरा कर संगे चले तो चले, बहिरा कर संगे नहीं। तो एकर मतलब का होवेला कि अंधरा के संगे चलो, लेकिन जो बहिर होते हैं ना, जो नहीं सुन पाते हैं, उनके साथ मत चलो। यानी कि इसका मतलब क्या हुआ, ये कहावत का मतलब क्या हुआ, ठीक है। कोई भी जब पढ़ा रहे हो ना, तो कोई भी विद्यार्थी बुरा ना मानेंगे, क्योंकि ऐसा कहावत ही दिया गया है, ठीक है। यानी कि बूझगर के संगे बेस होवेला, यानी कि जो ज्ञान, बूझगर यहाँ कौन हुआ? जो ज्ञानी होता है, उनके साथ चलना बहुत अधिक, बहुत सही होता है ना, अच्छा होता है वो लाइफ के लिए भी और उस प्रेजेंट समय के लिए भी, परिस्थिति के लिए भी, है ना। तो देखिए फोर्थ, अंधरी बिलाई धरे शिकार। कमज़ोर आदमी घरे के लिए लाभ उठाए कोशिश करेल। मतलब कमज़ोर आदमी को ना, है ना, धरे के लिए लाभ उठाए, कोई कमज़ोर आदमी को देखे और उसका लाभ उठाने लगे, तो उसका मतलब ये हुआ। अघन कर मरद भादो कर बरद, इकर माने का होवेला? मतलब कि लाभे लाभ होता है। अधजल गगरी छलकत जाए, मतलब दर पूरा ज्ञान। दर मतलब नागपुरी में क्या होता है? आधा, ठीक है ना, आधा, यानी कि दर पूरा है, आधा ज्ञान जिसके पास होता है वो ज़्यादा ही उछलता है ना। चलिए, अनकर धने विक्रम राजा, एकर माने का होवेला? ठीक है, अनकर धने विक्रम राजा, एकर माने दूसरे के धन पर खुश होना, ठीक ना। यानी कि जैसे कि अभी हम लोग, जैसे कि हम लोग के पापा के पास पैसा है तो हम लोग बहुत खुश हो रहे हैं, है ना। तो ये अनकर धन है विक्रम राजा हो गया। जब तक आपके पास खुद का धन नहीं हो जाता है और अपने माता पिता को घुमाने नहीं ले जाते अच्छे अच्छे जगह पर, जहाँ उनका मनोकामना है, उस जगह नहीं ले जा सकते, तो तब तक आप समझिए कि अपनी लाइफ में सक्सेस नहीं किए हैं, है ना। तो चलिए, 8 नंबर क्वेश्चन देखते हैं। अनेको करमाई टनको, अनको करमाई टनको, एकर माने का होवे? बेमतलब कर बीच में पड़े, बेमतलब कर बीच में पड़े, यानी कि दोसर कर बात आपन में लेवे, मतलब कि दूसरा का बात है वो अपने पर ले लेता है ना। अदी कर नौवा और बाँस कर नहरनी, इसकर माने का हुए? ना समझ ले काम लेवे, मतलब कि जो ना समझना है उससे काम लेना, यही कहलाता है अदी कर नौवा और बाँस कर नरहनी। यह जो है विश्लेषण कैसा लग रहा है कहावत का? अगर अच्छा लग रहा हो तो जरूर कमेंट सेक्शन में कमेंट करेंगे कि अच्छा लग रहा है या ख़राब। ठीक है। और चैनल को सब्सक्राइब और लाइक भी कीजिएगा, है ना। चलिए 10 नंबर है, अनगरजू कर सेंदूर नेवाड़ी में, मतलब बेमन कर काम। जैसे कि एक कहावत है, दादी मेरी बोली जो बोला करती थी हमेशा कि अलह गरजू बोलती थी, अनगरजू नहीं बोलती थी। जैसे कि मगही, नागपुरी, तो ये सब तो नागपुरी चलते रहता है, तो अलह गर्जी बोलती थी दादी मेरी। अलह गर्जू कर सेंदूर लेवाड़ बोलती थी, लेवाड़, नेवाड़ी नहीं बोलती थी, ठीक है, लेवाड़ बोलती थी। तो अलह गर्जू कर सेंदूर लेवाड़ी मतलब कि जब काम नहीं करने का मन है तो जाओ, काम मत करो, बिना काम मतलब कि बेमन का काम काहे कर रहे हो, ऐसा था, ठीक ना। तो वही है यहाँ, अनगरजू कर सेंदूर नेवाड़ी में, यानी कि बेमन कर काम, कोई भी बिना मन कर काम, है ना। चलिए नेक्स्ट जो है 11 नंबर, अपन दही के कौन खट्टा कहेला, मतलब कोई भी अपना चीज़ होता है उसको सब कोई एकदम बड़ाई करता है, ठीक ना, यानी कि अपना चीज़ को कौन दूसता है। इसका कहना यह है, अपने मरे सरग दिसेला, जब अपने मरता है ना, अपने मरले सरग दिसता है। अपन कष्ट पर आवल वास्तविकता बुझाएला, मतलब जब अपने पर कष्ट आता है ना तब बुझाता है कि कष्ट क्या होता है ना, नहीं तो दूसरा कोई को बोल देता है नहीं क्या कर दिया, ऐसा वैसा, ठीक है। देखिए, अम्बा बरनाए काना तरनाए, एकर माने ई कहावत कर माने का होवी, आपसे क्वेश्चन पूछ देगा, है ना, पूछ देगा। और ऐसे भी क्वेश्चन पूछेगा कि यहाँ खाली खाली डैश काना तरनाए, निम्न में से कौन ई कहावत के पूरा करूँ, ई पंक्ति के ई कहावत के पूरा करूँ, ऐसे पूछ देगा। या फिर ऐसे भी पूछेगा, अम्बा बरनाए काना तरनाए, एकर माने ई कहावत कर माने का होवी, है ना, ऐसे भी पूछ सकता है क्वेश्चन। कोनो बेस चीज के देख के लालच करेगा, है ना, कोनो अच्छा चीज़ को देखकर लालच करना ही क्या कहलाता है, अम्बा बरनाए काना तरनाए, है ना। चलिए 14 नंबर क्वेश्चन देखते हैं। अने धने भरपूर, मतलब कोनो चीज़ की कमी नहीं है। अने, अन्न भी मेरे घर में है और धन भी है, यानी कि कोई चीज़ की कमी नहीं है। नेक्स्ट 15 नंबर, आँख फूटल सहाय मुदा अंजन निसहाय, यानी कि भारी नुकसान सहाता है, मुदा यानी कि नागपुरी में लेकिन होता है, लाभ तनिक नुकसान निसहाय, मतलब कि लाभ ले तनिक नुकसान, मतलब कि देखो जब लाभ हो रहा है और थोड़ा सा नुकसान ना, वो नहीं सहाता है, ठीक है। भारी नुकसान सहा जाता है कि बहुत बड़ा लाभ हो रहा है और उसमें थोड़ा सा नुकसान हो जाता है तो वो नहीं सहाता है, यही बात बोला जा रहा है। 16 नंबर में देखिए, आइजक बनिया काइलक सेठ, देखते देखते धनवान बने, मतलब कि देखते देखते वह अमीर बन गया। आज बनिया था काल सेठ बन गया, तो ऐसे बोलना है यानी कि देखते देखते धनवान हो जाना, अमीर बन जाना। और मुड़ाल बेल तरे, मतलब एक धाव धोखा खाए सचेत होए, मतलब कि एक बार जो धोखा खा लिया ना फिर उसके प्रति सचेत हो जाना, है ना, उसको कहते हैं और मुड़ाल बेल तरे। चलिए जो है नेक्स्ट अब देखते हैं। ये आपको कैसा लग रहा है वीडियो, अच्छा लग रहा है तो पूरा वीडियो को देखिए विदाउट स्किप किए हुए, ताकि इसमें आपको पूरा समझ में आ जाएगा, because Hindi विश्लेषण है ना। आइग खाऊं कि अंगोर खाऊं, यानी कि यहाँ देखिए ई कहावत कर माने का होवी, ऐसे क्वेश्चन पूछ सकता है, यानी कि आइग खाऊं कि अंगोर। अरे कभी कभी ऐसा पेट में चूहा कुत्ता है ना, और वो चूहा नहीं होता है, वो रूजी होता है हम लोग का। अरे खान सर पढ़ाए हैं ना, हाँ आप लोग बहुत पहले पढ़े होंगे, चाहे आजकल मेरा जो छोटा भाई है वह पढ़ रहा था तो उसमें रूजी बताया था। एक रूजी होता है, रूजी नाम का, वही पेट में जब भूख लगता है तो वो गड़ता है, तो उसी को बोलते हैं हम लोग चूहा दौड़ रहा है ना। तो यहाँ देखिए, आइग खाऊं कि अंगोर खाऊं, यानी कि तेलाल, यानी कि भूखे अकबकाल, भूख से अकबकाल आदमी वैसे तो कि आग खाऊं कि मतलब अंगोर खाऊं, इसी को बोलते हैं भूख से अकबकाया हुआ आदमी। चलिए 19 नंबर, आइग लोठो महुआ जोठो, इकर ई कहावत कर माने का होबी, मतलब आइग आलस करेक दारू आपन बटे खींचे। देखिए यहाँ देखिए, जो आइग आलस करेक दारू आपन बटे खींचे, मतलब जो होता है ना कि दारू हमेशा ना अपनी ओर खींचता है आदमी को, यही बोला जा रहा है ना। नेक्स्ट 20, अघाल बोकली पोठी तीता, अघाल बोकली पोठी तीता, इकर माने ई कहावत का माने का हुई, यानी कि बेसो बेकार लगता है, वही होता है। 21 नंबर, आओ रे बर मुँह में पर बेमेहनत कर लाभ उठाए कर बात, मतलब कि बिना मेहनत कर हम लाभ उठाना चाहते हैं, उसको बोलते हैं आओ बर मुँह में पर, है ना। आन गीत तो आन मांदर, यानी कि बेमल कर बेमन कर क्या, जो बेमेल कर राग और तान होता है ना, उसको बोलते हैं आन गीत तो आन मांदर, यानी कि बेमेल, मतलब कि वो न राग मिल रहा है, न तान मिल रहा है, न गीत मिल रहा है, बस बजाए जा रहे हैं, गीत गाए जा रहा है, मांदर जैसे तैसे बजाया जा रहा है, दोनों राग न तान कुछ नहीं मिल रहा है, ठीक है। आपन करनी उतरे पार, का करी माई बाप, जैसन करनी वैसन भर। मतलब कि जैसा करनी करेगा बेटा है जो, जैसा करनी करेगा वैसा पाएगा। माई बाप का करेगा? मतलब जैसा करनी करेगा वैसा पाएगा। दूसरा कोई क्या कर पाएगा? कोई नहीं। 24 नंबर, आपन के बेटी भेल, बापक बेटी बिसरि गेल। ठीक ना? आपन बेटी भेल, बापक बेटी बिसरि गेल। एकर माने का होई? यानी कि आपन संतान होवे ले भाई बहन के बीच बिसर जाना है ना। जब अपना संतान होता है ना, तो भाई बहन के जो है ना, वो उसको बिसर जाते हैं, यानी कि भूल जाते हैं। बिसर जाने का मतलब होता है भूल जाना, है ना? चलिए नेक्स्ट, 25 नंबर, आपन समय में बेंगो सुंदर, समय पर सब बेस लागेला। आलक अगहन फुललक गाल। इकर ई कहावत कर माने का होवी? यानी कि तनिक धन हुआ नहीं कि वह अकबकाने लगा, उपगावे होवक, मतलब कि अकबकाने लगा, है ना? आसे रहे बगुला कार्तिक मासे। इकर ई कहावत कर माने का होवी? समय आले लाभे लाभ। ठीक है, 28 नंबर देखते हैं। ओरी खोच जीवन काल। ई कहावत कर माने का होवी? तो देखिए, क्या होता है? घरे कोनो ना समझ आदमी कर रहले जान जाए डर रहेल, है ना? इसका मतलब ये हुआ। चलिए, 29 नंबर पढ़ते हैं। ई कोठी कर धान ऊ कोठी, मतलब बे मतलब कर काम करक, है ना? बिना मतलब का काम करना। ई कोठी कर धान ऊ कोठी में, ऊ कोठी कर धान ई कोठी में। चलिए, 30 नंबर क्वेश्चन देखते हैं। उठत बाघ बैठत गोटी, यानी कि इकर मतलब का होवी? एक काम कर खत्म होते ही दूसर काम स्टार्ट हो जाना, यानी कि उठत बाघ बैठत गोटी। चलिए, 31 नंबर, उपचा चुन महापुन। उपचा चुन महापुन, मतलब कि आपन शक्ति भर करे, मतलब अपना शक्ति भर करना ही उपचा चुन महापुन कहलाता है ना? चलिए नेक्स्ट, उफैर मरे, जो उफैर होता है मरे दू पहर, उफैर मरे दू पहर, धूप है, ठीक है ना? और खाए पिए माई हर। देखिए, यहाँ क्या बोल रहा है? उफैर मरे धूप हर, खाए पिए माई हर। तो एकर का हो जाएगा? धूप में कठिन काम करे वाला मोरेला और घर रहवैया मौज करेला, है ना? चलिए, 33 नंबर, मतलब जो धूप में काम करता है वह मरता है और जो घर में रहता है वह एकदम मौज करता है, मस्ती करता है। ठीक है। एक ले 21 होवे, यानी कि उन्नति करे। एकला बनिया से बाजार नहीं लागे, मतलब कि एकता बिना कोनो काम नहीं होता है। मतलब जब एकता हो ना, तभी सब कुछ काम आप कर सकते हो, है ना? 36 नंबर क्वेश्चन, एके माघे जाड़ नहीं जाए, यानी कि क्या है इसका? धोखा खाए, यानी कि एक धाव काम नहीं पड़े। ठीक है। 37 नंबर क्वेश्चन देखते हैं। एड़ी कर लहर चांदी में चढ़ेल, यानी कि गोसा से भर जाए। चांदी होता है, चांदी यहाँ कोई आभूषण नहीं है, यहाँ चांदी टकला को बोलते हैं। जो अगला होता है ना चांडिल, पूरा चांडिल टकला होता है, उसको बोलते हैं। यानी कि एड़ी जो है ना, नीचे पैर का गुस्सा सिर पर घूमे, ऊपर यानी गुस्सा से भर जाए। एड़ी के चोटी कपार पर, ऐसा नहीं बोला जाता है? एड़ी के लहर कपार पर चढ़ गल हो, अभी ज़्यादा ना बोल, ऐसे बोला जाता है। तो वही गुस्सा भर जाए, है ना? चलिए, 38 नंबर, कदुआ में सतुआ चौक। कदुआ में सतुआ चौक कर माने का हुई? कमजोर के सताएक। 39, कर्जा आहे होल भैंस कीन, नहीं होले छेगरी। मतलब जब होता है, ये बोला जा रहा है कि कर्जा होले भैंस कीन और नहीं तो होले छेगरी, है ना? यानी कि अकील होने पर कठिन काम बनना बनेल, मतलब कि अकील जब होता है ना, तो कठिन काम भी बन जाता है। चलिए नेक्स्ट। यह वीडियो कैसा लग रहा है, हमेशा आपसे हम पूछ रहे हैं, क्योंकि ख़राब लग रहा हो, अगर नहीं समझ में आ रहा हो, तो कमेंट में ज़रूर कमेंट करेंगे कि यहाँ नहीं समझ में आया। वो हम पर्सनल मैसेज कीजिएगा, वो आपको बता दिया जाएगा। ठीक है। 40 नंबर देखते हैं। कहमू मुदा कहामू नहीं, यानी कि दिखार नहीं होवे। देखिए, हमेशा आप लोग दो दोस्त लोग हैं ना, कि जब स्कूल में पढ़ते होंगे तो मिस या फिर सर के पास जब जाते होंगे तो क्या बोलते होंगे? यहाँ देख लीजिए कि तुम जाओ ना बंटी, तुम जाओ, तुम जाओ, हम नहीं जाएंगे। तो यानी कि वो उससे बुलवा रहा है, ठीक ना? वो उससे बुलवा रहा है, वो जा नहीं रहा है, यानी कि वो दिखार नहीं होना खोज रहा है ना? चलिए नेक्स्ट, 41 नंबर, काना अपने जाना, यानी कि चोरक दाढ़ी में तिनका। कानी गाय अलगे बथान। कानी गाय कर अलगे बथान कर माने, ये क्वेश्चन पूछा हुआ है। इसीलिए बोलते हैं कि आप इस वीडियो को सिर्फ देखें, आप खुद एग्जाम में ना टिक मार लीजिएगा। एक बार वीडियो को देखिए, तीन चार बार फिर बुक को पढ़िए, है ना? अरे, एक बार में नहीं समझ में आता, दो बार देखिए, तीन बार देखिए। क्या है, 30-35 मिनट का टोटल होगा। टोटल कहावत इसी में से आएगा, कोई भी कहावत पूछेगा, इसी में से आएगा। ठीक ना? इससे ज़्यादा कुछ होने वाला है नहीं। जो भी रहता है, बुक से ही रहता है। बस देख लीजिए, आपको देखना काम है, याद नहीं करना है, देखना काम है। बस कंसंट्रेशन देखना है, कंसंट्रेशन से देखना है, ठीक ना? यानी कि कानी गाय कर अलगे बथाए। यहाँ कर छोड़ा गया है बुक में। कानी गाय कर अलगे बथान, इसका मतलब होता है सबसे अलग रहे। काम नुनू की चाम नुनू। तो ये बोला जा रहा है कि काम प्यारा होवेला, रंग नहीं। कोई काला हो, गोरा हो, सांवला हो, इससे मतलब नहीं होता है। उसका काम कैसा है, इस पर डिपेंड करता है ना? ठीक है। काये सुख पेटे दुख। शरीर के दुख देवे से पेट नहीं भरे, मतलब शरीर के दुख देने से पेट नहीं भरता है, यही बोल रहा है। कुकुरक पेटे घी ना पचे, मतलब यह बोल रहा है, हिंदी में क्या बोलते हैं हम लोग कि कुकुर के पेट में ना घी नहीं पचता है, वही बोला जा रहा है। कुकुरक कर पेटे घी नहीं पचे, यानी कि बेसो चीज़ बेकार लगता है, ठीक ना? अच्छा चीज़ भी क्या लगता है? बेकार लगता है। 46 नंबर क्या बोल रहा है? कुकुर कर भूखले बदरी नहीं फाटी। कुकू कर, यहाँ भूखले होगा, भूखले लिख दिया है, यानी कि यहाँ भूखले है ना, यानी कि भौंकना वाला है ना? यानी कि कुकुर के भौंकने से बदरी नहीं फटता है, यानी कि कमज़ोर आदमी को उफरले नहीं बगड़ी कुछ हो, यानी कि जैसे का तैसे रहेगा। जो कमज़ोर आदमी कितना चिचियाएगा तो उसको कुछ हो जाएगा? कुछ नहीं होगा, है ना? खाए पिए होरू भार बोहे दुगा। एकर माने का होई? यानी कि काम केहू और करे और लाभ दोसर उठावे। 48 नंबर, खटबे तब चाटबे। ये क्वेश्चन पूछा गया है, ठीक है? तो ये सब आप ध्यान दीजिएगा, है ना? सभी questions are more importance for exam, या जेपीएससी का हो या जेएसएससी का हो या कोई भी एग्जाम का हो। नागपुरी लैंग्वेज पेपर है तो जितना भी सेट बता रहे हैं, आप सेट जरूर से जरूर बना लेंगे एडी झारखंड क्लासेस में और कम से कम वो जो 70 से 80 सेट जाएंगे वो, ठीक है? तो आप जरूर देखेंगे, ठीक है? यहाँ देखिए, चटबे तब चटबे, यानी मेहनत कर ले लाभ नहीं मिलता है, मतलब मेहनत कर ले तो लाभ मिलता है। यानी खटबे तब चटबे, मतलब काम करेगा तभी खाएगा पिएगा, तभी लाभ होगा, यही बोलना चाह रहा है। खखरा कर पीठा पोड़ल खाख रह जानी, मतलब मुसीबत पड़ ले तबे आदमी बुझेला। ये देखिए, ये वीवीआई प्रश्न है। इसको नोट कर लेंगे अपने कॉपी में, जो होमवर्क एसडब्ल्यू वाला है। आपको पता नहीं है क्या कि एडी झारखंड क्लासेस के द्वारा अगर क्लास कर रहे हो तो उसमें एक होमवर्क का कॉपी रखना है? रखना है जी, रखना है आपको, है ना? चलिए नेक्स्ट, 50 नंबर, खाएक ठेकान नहीं नहाएक तड़के, मतलब कि काम नहीं धाम अब जग दिखाए, मतलब कि काम ना धाम है और जग को शो अप करते रहेगा, मतलब दिखाते रहेगा, है ना? देखिए, खेत खाए गदहा माउर खाए जोलहा। इकर माने का होई, है ना? ये हिंदी में भी कहावत है, यानी कि गलती केहू और करे और गोसा केकरो पर, ठीक है? खीस खाए अपन बुद के खाए बीरान के, ठीक है? खीस खाए अपन बुद के खाए बीरान के। एकर माने का हो? यानी कि गोसा से अपने हानि पहुंचाए या फिर होता है ना? 53, खियाएक चाइर के खियाएक चाइर सके दियाएक आग। तो एकर माने क्या होगा? दियाएक आग, यानी कि प्यार से रह ले सब काम बनेला। खियाएक चाड़ के, मतलब कि अच्छा से चाड़ के खियाना। चाड़ना मतलब होता है कि अच्छे से भरपूर खिलाना। चाड़ के एकदम, मतलब कि जितना, जैसे कि 1 लीटर का पानी का मेरा एब्जॉर्प्शन पावर है, पीने का पावर है, हम 1.5 लीटर मार लिए तो उसको चाड़ के पीना हो गया पानी, यानी कि बहुत ज़्यादा, यानी कि जितना होता है उससे अधिक, है ना? चलिए नेक्स्ट क्वेश्चन देखते हैं कि इसका क्या हो जाएगा। प्यार से रहले सब काम बनेला। 54 है, गछे कटहर होवे तेल, यानी कि इसमें क्या हो गया? यानी कि आगुए से तैयार है, मतलब कि पहले से ही तैयार रहना। गछे कटहर होवे तेल, मतलब ये कहना चाह रहा है कि अभी गाछ में कटहर भी नहीं हुआ है, तेल लेके खड़े हैं, तो यानी कि काम होने से पहले आगे तैयार रहना, ठीक है? चलिए, गेल फगुआ में धुरेर। गेल फगुआ में धुरेर कर माने का हो? यानी कि समील जो समय होता है वो बीतले पाछे काम सोचे, मतलब जो समय बीत गया उसके पीछे अब सोच रहे हैं, तो वो हुआ गेल फगुआ घुरेर। गेल फगुआ धुरेर लिख दिया, लेकिन धुरे नहीं, घुरेर होगा, ठीक है ना? अब देखिए, 56 नंबर प्रश्न क्या कहता है नंबर। अब देखिए, गायक कान के काट के कुकुर के देवेक। एकर मतलब होता है कि बे चीज़ के नलायक के देवेक, मतलब कि अच्छा चीज़ जो है ना, उसको नालायक, जो लायक, कोई भी वस्तु के लायक नहीं है, सॉरी। देखिए, 58 नंबर है, गाय कर घी गाय कर सींघे लगाल, मतलब होता है जेकर चीज़ सेकरे काम आवेला, है ना? नेक्स्ट, गरजे से बरसे नहीं, मतलब जो गरजता है ना, जो ज़्यादा गुस्सा होता है, वह कभी मारता पीटता नहीं है। कोई को होते हैं ऐसे। अधिक बोले वाला कोनो नहीं करे, मतलब जो ज़्यादा बोलता है वो कुछ नहीं करेगा आपका, हमेशा याद रखिएगा ये चीज़। गोईठा में 60 नंबर, गोईठा में घी सुखाए कर माने का होई? मतलब कि बेकार चीज़ में खर्चा करना, है ना, बेलाभ कर काम करे, मतलब यही होता है। गोईठा में घी सुखा रहा है क्या? मान लीजिए कि एक टेम्पू है, ठीक ना, और उसका इंजन खराब है, वह पूरा एकदम स्वाहा बुहा कर रहा है, उसमें पर्दा लगा रहा है, सीट लगा रहा है, तो वही बेकार काम कर रहा है, गोईठा में घी सुखा रहा है। समझ में आया ना? चलिए, 61 नंबर, गुरा फूटे दुख बिसराए, मतलब काम होले फिर याद नहीं रहेल, तो वही होता है। मतलब कि जब गुरा, जो गुरा होता है ना, जो कभी कभी गुरा हो जाता है, बहुत बड़ा होता है ना, तो वो फिर दुख बिसरा जाता है। फर्स्ट, गोंदली सरे तो धान झरे, इसका मतलब केकोहों के हानि तो केकोहों के लाभ, है ना। किसी को हानि होता है तो किसी को लाभ, यही गोंदली सरे धान झरे, इसका मतलब यही होता है। घर फूटे तो गंवार लूटे, घर फूटे तो गंवार लूटे, यानी कि 63 नंबर पूछ रहा है, इसका मतलब क्या होगा? आपसी झगड़ा कर लाभ दोसर के, यानी कि हम लोग आपस में मान लो कि दो भाई कर रहे हैं और उसका गांव वाला कोई फ़ायदा उठा रहा है, इसलिए कभी भी भाई में कभी भी किसी के लिए लड़ाई नहीं करेंगे, है ना। चलिए, 64 नंबर देखते हैं। क्या हुआ बाबू? 64 नंबर, घर भूजी भांग नहीं देवड़ी में नाच, यानी खाए खर्ची नहीं मुदा दिखाऊबा, मतलब कि खाए का खर्ची नहीं है और दिखाना दिखावा करता है, ठीक है। चलिए, चमड़ी जाए तो जाए दमड़ी नहीं जाए, चमड़ी जाए तो जाए दमड़ी नहीं जाए, एकर माने का होबी? यानी कंजूसी कर चलते नुकसान होना, है ना। मतलब कि चमड़ी जाए तो मतलब कि शरीर चला जाए, लेकिन दमड़ी यानी कि पैसा नहीं जाना चाहिए, ऐसा होता है कोई कोई कंजूसी भाई। चरे गेली चेथाए आली, मतलब लाभ ले काम शुरू कर लें और घाटी हो गए, मतलब कि ऐसा सोचे कि लाभ होगा लेकिन नुकसान हो गया, ठीक है। नेक्स्ट 67 नंबर देखते हैं। 67 नंबर, तो देखिए 67 नंबर, चोखा कर धन सब कोई खाए, है ना। चोखा कर धन सब कोई खाए, यानी कि सीधा आदमी कि सब कोई ठगे, मतलब जो सीधा आदमी ना, चोखा यहाँ ने चोखा कर माने का होवेला? यहाँ सीधा होता है, याद रखिएगा, यानी कि सीधा को नागपुरी में चोखा बोलते हैं, ठीक है। तो यहाँ चोखा को क्या बोला गया है? सीधा, यानी कि चोखा कर धन सब कोई खाता है, ठीक ना। चोखा बेचारा बांधल जाए, यानी कि सीधा आदमी की हमेशा सजा मिलेला। चोर चोर मौसियारा भाई, यानी कि एक ही नियर विचार रखे वाला आदमी। 70 नंबर, चोरक धन मंदरक पैला, यानी कि सेथी कर चीज बेगारी होवेल, ठीक ना। नेक्स्ट, चाय चिलम बड़ा विलम, यानी कि नशा कर चीज समय बर्बाद करेला, ठीक है। चल चौंती 14 घोड़ा और मौग भतार लागे होड़ा, इसका मतलब क्या होता है? कहो जाए बेरा जनी मरद कर जैसा तैसे होना, मतलब कि लड़ाई झगड़ा होना, वही वाला बात है ना। चलते चलते कोस बैठले दोष, यानी कि कमिया ले कोनो नखे कोढ़िया ले मुश्किल, यानी कि ये क्या बोला जा रहा है? कमिया ले कोनो नखे कोढ़िया ले मुश्किल, है ना। देखिए यहाँ जो कमिया होता है एक काम करने वाला व्यक्ति होता है, कमिया काम करने वाला व्यक्ति, और कोढ़िया जो होता है ओकर लिए सब कुछ मुश्किल होता है, और जो कमाता है ना उसके लिए कुछ मुश्किल नहीं होता है, यही बोला जा रहा है, ठीक ना। कोनो नहीं, यानी कि कुछ मुश्किल नहीं होता है। 74 नंबर देखते हैं। चैत सूते रोगी बैसाख सूते भोगी, जेठ सूते राजा अषाढ़ सूते जोगी, इसका मतलब क्या होता है? यानी कि काम कर ले लाभ होवे, काम कर ले लाभ होवे। 6 मुठा बैना 6 मुठा आइर तहाँ बुनी सिक्का साइर, इकर माने का होई? ई कहावत कर माने का होई? का जो मतलब होगा खेती कर बारे में कहले जाए। चलिए तो नेक्स्ट हम लोग देखते हैं 76, 75 तो हो गया है, 76 नंबर देखते हैं। ए भैया धीरे, छाही बैठले लागे घाम, ठीक है, छाही बैठले लागी घाम, एक ई कहावत कर माने का होई? यानी कि देखिए भाई में बदल आहे से होबे करी, मतलब कि जो भाग में है ना वो होबे करेगा, भाग में जो लिखा हुआ है वो होबे करी। छूछा के कोई ना पूछा, 77 नंबर क्या बोल रहा है? देखिए 77 नंबर जो यहाँ है, छूछा के कोई नहीं पूछी, ई कहावत कर माने का होबी, है ना। तो इसका मतलब क्या होगा? यानी कि गरीब के कोई नहीं पूछता है। चलिए नेक्स्ट, छोट मुंह बड़ बात, यानी कि बढ़ चढ़ के बात करे। 39, छोड़ेक जनी कर खाक बसाए, यानी कि नी कर ले बहाना खोजे, मतलब कि नहीं करना है तो कै गो बहाना खोजता है आदमी। छिटकाल पानी बझाल बात, छिटकाल पानी बझाल बात, ई कहावत कर माने का होगा? यानी कि शिकायत सुन के नी सहायल, मतलब कि कोई मुझे शिकायत कर रहा है और मुझे नहीं सहाया, उसको मार दिया, पीट दिया अगला आदमी को, तो ये हो जाता है। जैसन देव तैसन पूजा, यानी कि जैसा आदमी उसने माइन, मतलब कि जिस प्रकार के हम लोग के घर में या भी कहीं भी होता है, जिस प्रकार के आदमी रहते हैं ना, उसी प्रकार का मान होते हैं, मान होता भी। एक नॉर्मल आदमी अगर आपके घर आता है, गांव के ही, उसका एक मुखिया जी आते हैं, तो उसका दोनों में डिफरेंस रहता है कि नहीं? हाँ, तो वैसे जैसा आदमी वैसा मान। आप लोग खुद घर में आते होंगे तो आप लोग खुद करते होंगे, है ना? यहाँ देख लीजिए, जौत न जांगर मिसिर कर धांगर, जौत न जांगर मिसिर कर धांगर, ई कहावत कर माने का हुई? यानी कि देखिए क्या होगा, आपन पाया से बगरा काम करे, मतलब आपन पाया क्या कह रहा है? पाया का मतलब अपन औकात से ज़्यादा काम करना, ठीक है। 83 नंबर, जनी कर नाक नी रहले मैला खाए, है ना? यानी कि बुद्धि कर कमी, यानी कि बुद्धि जो दिमाग है उसका कमी। जहाँ रतन कर ढेर लागत घोंघा, ई कहावत कर माने का होवेला? तो साधन रहले हूँ भागों में नी रहले हूँ भेटाए, मतलब कि जो साधन अगर नहीं भी रहेगा ना, तो वो अगर भाग्य में होगा तो वो, मतलब कि अगर भाग्य में नहीं होगा, साधन है भी, अगर भाग्य में वो नहीं होगा तो वो नहीं ही मिलेगा, है ना? तो ये कहना क्या चाह रहा है कि अगर तुम्हारे पास वो चीज़ है, अगर तुम्हारे भाग्य में नहीं होगा ना, तो वो नहीं ही मिलेगा, वो टूट जाएगा, फूट जाएगा, ख़राब हो जाएगा, ऐसा होता है ना? तो यही चीज़ बोल रहा है। जहाँ सुई ना आटे तहाँ फार अटवाएक, मतलब कि नी बनत काम कर जबर करेक, मतलब जो जो काम नहीं भी हो रहा है उसको भी मतलब ज़बरदस्ती कर रहा है। जहाँ सुई ना ढुकेगा वहाँ फार ढुका रहा है, तो कहाँ से ढुकेगा, है ना? तो चलिए नेक्स्ट, यह कहावत जो है, इसी कहावत से क्वेश्चंस आएंगे, ठीक है? इतना ही जो कहावत है ना, नागपुरी में और ज़्यादा वैसे कहावत नहीं है, इसी कहावत से आपको उलट पलट कर क्वेश्चन देगा और इसी से आएगा। इसलिए हम बोल रहे हैं कि आप लोग इसी कहावत को पढ़ ले 5-7 बार, 1-2 बार वीडियो देख लीजिए और आप बुक से पढ़िए जो नागपुरी लोक साहित्य में दिया गया है ना? तो चलिए देखते हैं 86 नंबर, जनी और पानी एके ढंग, जनी और पानी एके ढंग कर माने यानी कि एके नियर लक्षण, है ना? जहाँ मन तहाँ ढलंग जाती हैं, कोई बुरा ना मानेंगे, ऐसा कहावत दिख रहा है। जाड़े गेले जड़ाउर बैस गेले भतार, एकर माने का होवी? देखिए, कोनो काम कर पूरा होबल कर बादे जरूरत कर चीज़ मिले कर बेकार होबेल, है ना? देखिए, यहाँ देखिए, नेक्स्ट है, जे डहर बतावे ओहे कर भी देव, देखिए उपाय बताए वाला कामों के पूरा कर देवे, मतलब जो उपाय बताता है वही काम को पूरा कर देता है। जेकर बंदरा सेहे न चाहे, ये तो आप जानते हैं कि जेकर बीज ओहे सही ढंग से उपयोग करेला, है ना? मतलब जेकर सामान रहता है ना, वही अच्छा ढंग से उसको उपयोग करता है। जेकर लाठी उकर भैंस, यानी कि ताकतवर फायदा उठाएल, है ना? जे पतरी में खायक ओहे पतरी में छेद करक, मतलब विश्वासघात करना, है ना? जेकर से लाभ उठायक ओकरे नुकसान, मतलब आप विश्वासघात कर रहे हैं, इसका मतलब ये हुआ, है ना? पहुँचाए कोशिश करक, नुकसान पहुँचाए कोशिश करक, जिसके साथ आप रह रहे हैं, जैसे दोस्त के साथ रह रहे हैं तो उसी दोस्त को आप नुकसान करने का दूसरी तरफ सोच रहे हैं, तो वो हो गया कि जेकर पतरी में खाएक, है ना, ओहे पतरी में छेद करे। जोगी घरे ढेकी, जैसन आदमी उसने चीज़, है ना? जिस प्रकार के आदमी रहते हैं उसी प्रकार के उसके घर में, है ना, सामान भी रहते हैं, चीज़ रहते हैं। जोगी के बरद बलाए, है ना? इसका मतलब क्या हुआ? धंधा कर बाहरे कर चीज़ तकलीफे देवेला, धंधा कर बाहरे के चीज़ तकलीफे देवेला। चलिए 94 देख लेते हैं। तरवा कर लहर कपार चढ़े, मतलब गुस्सा से भर जाएगा। 95 नंबर, तेलक मुड़े सौभे तेल लगाइया, मतलब कि समरथ के सहायता करेगा, है ना? तरे तरे गुड़ चिवरा और ऊपरे एकादशी, मतलब बगुला भगत, है ना? इसका मतलब क्या हो गया? यानी कि देखुआ कर भगत करेक, मतलब दिखावा करना, यही है। दादा के भरोसे कतारी, यानी कि दोसर कर आसरा में काम को अपना रखना, ठीक है? दोसर कर आसरा में अपना काम को रखना। गेल बरदा खाए नहीं पाछे कलहू चाटे, इसका मतलब क्या हुआ? ये कहावत कर माने रहते हुए लाभ नहीं उठाए पाछे लाभ खोजे, जब रहा तो लाभ नहीं उठाया और फिर बाद में तुम लाभ खोज रहा है ना? दोना देबे तो देबे कोना नहीं, है ना? दोना देबे तो देबे कोना नहीं, यानी कि खाए के लिए देवा मुदा ठाव ना देवा, मतलब कि खाने के लिए दे रहा है लेकिन स्थान रहने के लिए नहीं दे रहा है। दुख ऊपर पाचैर, एकर माने का हुई? यानी कि और दुख पहुँचाए। दुधाइर गाय कर दूधो सवाद और लाइथो सवाद, मतलब जो लाभगर चीज़ होता है ना, ओकर नुकसानो बेस लागेला, है ना। चलिए 102, दूधो खाब दहियो खाब, मतलब कि सब काम करब, दूधो खाब और दहियो खाब, है ना। चलिए 103, धरले परजा देशवासी, धरले परजा देशवासी, इसका मतलब हो जाएगा केकहूँ जबैर धर के नी राखल जा सकेला, है ना, केकरो जबैर धर के नी राखल जा सकेला। नहीं मामा कर काना मामा, नहीं मामा कर काना मामा, जे भेटाए से हे ढेर, है ना, मतलब जो मिलेगा वही ज़्यादा होगा। नहीं देवैया के ढेर बुध, है ना, यानी कि टटराए कर अनठेकान बहाना, है ना, मतलब कि जो नहीं देना चाहता है ना, ये क्वेश्चन आ चुका है ना, जो नहीं देना चाहता है वो आपको बहुत बहाना बनाएगा, यही कहना चाह रहा है। नौ जाने नवे, नौ जाने नि छः जाने, इसका मतलब होता है ढोंग करना, है ना। नाम महगह पेचा राजा, इसका मतलब क्या हुआ? नाम भर कर बड़ और करनी धरी कोनो नहीं, मतलब नाम बहुत है पूरा बड़ बड़ कर, लेकिन करनी धरनी कुछ ना है। नाची न जाने अंगनाए टेढ़, इसका मतलब ई कहावत कर माने का हुई? यानी कि अपन दोष के लुकाए ले दोसर पर दोष डाले, यानी कि अपना दोष को छुपा छुपा कर दूसरा पर हमेशा वो दोष डालता है, यानी कि नाच ना जाने आंगन टेढ़ा हम लोग बोलते हैं हिंदी में, लेकिन यहाँ है संस्कृत बोल रहे हैं। देखिए नागपुरी में नाचे नहीं जाने अंगनाए टेढ़ा, है ना। चलिए 109 नंबर देखते हैं। यह कहावत कैसा लग रहा है आपको, विश्लेषण अच्छा हो पा रहा है कि नहीं, ये आप कमेंट सेक्शन में जरूर कीजिएगा कि आपको समझ में आ रहा है कि नहीं। Because देखिए कहावत पढ़ लेना, ये समझ में आ जाए ये कोनो बात नहीं है ना। तो आप एक बार ज़रूर वीडियो को देखिए ताकि आपको समझ में आ जाए कि क्या कहना चाहता है कहावत और क्या कह रहा है, ठीक ना। और तब उसके बाद अपने से पढ़े 2, 3, 4 बार, याद नहीं करना है, वो खुद से याद हो जाएगा। पैसा ना कौड़ी बीच बाजार में दौड़ा दौड़ी, इकर माने का हुई? यानी कि खाली देखा, मतलब खाली देखा हुआ। 110 नंबर, परे कपार बुझे गंवार, जब आपन पर आफत आवेला तब बुझाएला, है ना। जब अपन कपार पर पड़ता है ना बाबू तब बुझाएगा। हम लोग ऐसे नहीं बोलते हैं अपना गाँव में, जब अपन पर कपार पर पड़ेगा ना, अपना सिर पर पड़ेगा ना, तब तुमको बुझाएगा। ये अभी मेरा है तब मुझे दुख समझ में आ रहा है, जब तुम्हारे कपार पर पड़ेगा तब तुमको समझ में आएगा, यही बोलते हैं हम। तो क्या थे, तो यानी कि जब अपन आफत आवेला तब बुझाएला। चलिए नेक्स्ट, पानी नीके जायत पूछेक, पानी के जायत पूछेक यानी काम निस्काय के पाछे घुरेक, है ना। पानी भरी से प्यासे मरी, पानी जो भरता है वही प्यासे, यानी कि काम करवैया भूखे नहीं मरता है। पेट बिगड़ाए मुरही और घर बिगड़ाए बूढ़ी, इकर माने का होला? तो ई कहावत के माने कुटनी होवेला, है ना। चलिए 114 नंबर, पेटक बल की बाई हक बल, यानी कि करले जोर होवेल खाले नी। पहिला धाने दंग दंग, एकर माने का होला? खाए मर रहले हैं आनंद, है ना। देखिए पोसले कुकुर कटाहा, इकर माने का होला? यानी कि उपकार नहीं माने के वाला आदमी, उपकार नहीं माने के वाला आदमी को क्या कहते हैं? पोसले कुकुर कटाहा। नेक्स्ट चलिए, बझाल बात और छिटकाल पानी, कर मतलब का हुई? यानी कि गलत शिकायत और छिटकाल पानी नहीं सहाता है ना। बैठल से बेगारी भला, इकर माने का होला? यानी कि काम करते रहले ठीक रहेला। बैठल से बेगारी मतलब कहने का मतलब है कि बैठने से अच्छा है कि कुछ काम करते रहना वो ठीक है। बैनक भरोसे बियारी, यानी कि दोसर कर उम्मीद में अपना काम छोड़ दिए हैं उसको, यानी कि बैनक भरोसे बियारी इसी को बोला जाता है कि दूसरा कर भरोसे अपना काम छोड़ दिए हैं, ठीक है ना। अब ऐसा है कि आप यूट्यूब पर ही आश्रित हो गए, नहीं, आपको YouTube plus study, self study दोनों ज़रूरत होता है सक्सेसफुल होने के लिए, है ना। आपको सक्सेसफुल होने के लिए आपको दोनों चीज़ का ज़रूरत है। आप यूट्यूब पर भी पढ़िए, 3 से 4 घंटा यूट्यूब पर पढ़िए डेली का डेली, और फिर बुक से आप पढ़ते रहिए, ठीक ना। चलिए, बातक लह लह कामक ढोल, यानी कि बे मतलब कर बगरा बात करे, मतलब बगरा यहाँ होता है बहुत बात करना, ठीक ना। बगरा का मतलब क्या होता है? बहुत बात करना, ठीक है। 121 पूछते हैं, बाप से पुत अधिक, यानी कि बेटा कर बगरा उन्नति करे, यानी कि बाप से अधिक पुत। जब हम लोग गांव में जाते हैं तो बोलता है कि बापक से ये मतलब कि बहुत अधिक हो गया है ना, बेटवो बपो से ज़्यादा ये बेटवा हो गई, ऐसे बोलते हैं ना हम लोग, है ना। तो वो हो गया कि बेटा कर बगरा उन्नति करे, मतलब कि बहुत ज़्यादा उन्नति करना। और उम्मीद है कि इस बार सीजीएल लेकर आप लोग भी उन्नति कीजिएगा अपने लाइफ में, ठीक है। Because आप एडी झारखंड क्लासेस के साथ जुड़े हैं, तो नागपुरी लैंग्वेज पेपर में टेंशन लेने की कोई बात नहीं है। हम बोल रहे हैं फिर से, इसमें भी प्ले लिस्ट में आपका पूरा प्ले लिस्ट में 143 44 वीडियो आएगा। सारा वीडियो को देख लीजिएगा, 95% से अधिक आपका मार्क्स जरूर से ज़रूर आएगा। अब यहाँ तक आपको बता देते हैं, जो नागपुरी लोक साहित्य भुवनेश्वर अनुज है, बनकेवरा है, सबका शॉर्ट नोट्स, आंगना है, सबका शॉर्ट नोट्स तैयार किया गया है और उसका एमसीक्यू भी अवेलेबल है। ठीक है। बापक बिहा देखे, इसका मतलब होता है भारी नुकसान उठाए। यह भी क्वेश्चन पूछ दिया गया है। बारह कर हिसिंगा भालू कर धान खाएला, एकर माने का होई? यानी कि देखा देखी में काम कर ले, नुकसान हो जाता है ना? देखा देखी इसलिए हमेशा कभी काम नहीं करना चाहिए। जो आप में क्वालिटी है, उसी के अनुसार हमेशा कार्य करें। बे मोबाइल कर भैंस कड़ाए कड़ाए छुआ करेले, इसका मतलब क्या होता है? यानी कि बूझ से काम नहीं कर ले, नुकसान होवेला। ठीक है, नेक्स्ट चलिए। बुध रहले है नैहर में छुआ, यानी कि बुद्धि से काम कर ले, लाभे लाभ होता है ना? चलिए, बूढ़ा बूढ़ी कर संगे खर्ची कर तंग, छोड़ा छोड़ी कर संगे बाजे मृदंग, यानी कि जैसन संगति वैसने फल, है ना? इसका मतलब होता है जैसा आप संगति रहिएगा, है ना, बूढ़ा के साथ रहिएगा तो वैसे ही रहेगा और छोड़ा छोड़ी के साथ रहिएगा तो भाई उसका अलग ही होगा। यानी जैसा संगति वैसा फल मिलता है ना? चलिए, 128, भैंस कर आगे बीन बजावे, एकर माने का हुए? मुरुख के जगे बुध कर बात कहे, मतलब कि मूर्ख आदमी बहुत सारा है, वहाँ आप बहुत ज़्यादा ज्ञानी बन रहे हैं। जैसे कौन? अरे, टेलीस्कोप का कौन निर्माण किए थे? वो जाके बोल रहे हैं अपने गांव में, ठीक है, कि हम ना क्या कर रहे हैं कि हम पूरा धरती पर से पूरा आसमान को देखेंगे, तो सब उसको पागल बोलने लगा। तो भाई, बताइए कि वो पागल नहीं थे? आखिर टेलीस्कोप का निर्माण किए। तो बताइए, कमेंट सेक्शन में कमेंट कीजिए कि टेलीस्कोप का निर्माण कौन किए थे, ठीक ना? तो वो देखे थे ज़मीन से। तो वहाँ ये मूर्ख के बीच में कभी बुद्धि वाला बात नहीं कहना चाहिए। भात फेंकले कौआ कर अकाल नहीं, यानी कि खर्चा कर ले सब काम बनेल, मतलब कि खर्चा करेगा तो सब काम बनता है। जब भात फेंकबे करेगा तो कौआ के थोड़े कोनो अकाल रहेगा, वो कौआ तो खाएगा ही। भाव भूजथीस कि मन बिगड़थीस, एकर माने का होवेला? ई कहावत कर माने का होई? यानी कि मन कर बात जाने के कोशिश करे। ठीक है, नेक्स्ट चलिए। नेक्स्ट, भूख तो छूछा का, नींद तो खरखट का, इकर माने का होई? यानी कि भूख में तियन कर और नींद ले गद्दा कर कोनो जरूरी ना होता है। ठीक है ना? भूख में तियन कर और नींद ले कोनो गद्दा कर जरूरी नहीं होता है। चलिए नेक्स्ट, भेड़ से भेक भेड़ होवेक, एकर माने का होई? देखिए, ये सब वीवीआई प्रश्न है। ये सब अगर प्रश्न पूछ देंगे ना, तो सीधे 0/0 हो जाएगा। ठीक है ना? तो आप लोग अच्छे से देखिए, अच्छे से पढ़ाई कीजिए और अच्छे से मार्क्स लाइए और सिलेक्शन कीजिए और अपने माँ का, अपने बाप का और अपने गांव का नाम रोशन कीजिए। ठीक है, तो यहाँ देख लीजिए, भेड़ से भेक भेड़ होवे, एकर माने का होई? यानी कि कोनो काम करे के बने खने बिगड़ल पर, है ना? ऐसा भोज भात बड़ा घात से खाए होवेला, यानी कि नियम धर्म से चले। ठीक ना? चलिए नेक्स्ट, भोज कर दिने कोहड़ रोपे, यानी कि काम ठीक समय पर नहीं करे, मतलब काम सही समय पर नहीं करना ही क्या कहलाता है? भोज कर दिने कोहड़ा रोपे, यानी कि हम लोग हिंदी में बोलते हैं भोज के दिन कोहड़ा रोपना, है ना? चलिए नेक्स्ट, 135, मंगर कर आर पार जारे पुछवैया, मंगर कर आर पार जारे पुछवैया, यानी कि मंगल दिन छोड़कर जाए कहे, है ना? मायक जीव गाय नियर, जो my का जो जीव होता है, गाय नियर होता है, एकर माने का? यानी कि स्नेहमयी, एकदम स्नेह से, प्रेम से भरपूर। अरे, माँ जैसा इस दुनिया में कोई नहीं है। ठीक है, चलिए नेक्स्ट। नेक्स्ट क्या है? 137, मंगनी बरद कर दांत नी देखल जाए, यानी कि मंगली जो मंगनी होता है, बरद कर दांत नी देखल जाए। इसका मतलब हुआ कि सेठिया कर मिलल चीज़, मतलब फ्री। सेठिया यहाँ नागपुरी में जो मुफ्त में सामान मिलता है, उसको नागपुरी में सेठिया बोला जाता है। मतलब सेठिया कर मिलल चीज़ कर गुण और दोष नहीं देखल जाएला, है ना? चलिए, 138, मछली सूखे कांटा लिलेक, है ना? यानी कि बेस चीज़ कर चलते नुकसान उठाए। माघ कर जाड़ बाघ बराबर। ठीक है, एकर माने का होइया कि दुइयो एके लखे, है ना? चलिए नेक्स्ट, 140, मानले देव नहीं तो पत्थर, ई कहावत कर माने का होई? यानी कि जैसन भाव वैसन विचार, यानी कि जैसा आप भाव रखिएगा वैसा विचार होगा, जैसा विचार होगा। ठीक है ना? इसीलिए तो हमेशा बोला जाता है कि शुद्ध शाकाहारी खाएं, शुद्ध शाकाहारी बने, है ना? और देखिए, "मुरुख न बूझी न पत्थर सीझी", यानी कि मूर्ख के समझाए बहुत मुश्किल, यानी कि मूर्ख लोग को समझाना बहुत ही मुश्किल होता है। ये आप लोग भी अपने आसपास देख रहे होंगे, ठीक है? चलिए, नेक्स्ट क्वेश्चन। ये क्या है? कहावत कौन सी है? "मांगी भीख पूछी गांवक जम्मा", इसका मतलब क्या हुआ? यानी कि छोट मन के बड़ मनक काम कर आलोचना करे शोभा नहीं देवे, है ना? मतलब कि जो छोटा लोग होते हैं, उन बड़ा लोग के आलोचना करना वो शोभा नहीं देता है। "रसरी आवत जात पत्थर परे निशान", रसरी आवत जात पथरी परे निशान, मतलब लगातार मेहनत कर ले कमजोरो है ना, वो ताकतवर के हरा देवेला, है ना? हरा देवेला। यहाँ हराम नहीं होगा, हरा देवेला, है ना? यहाँ हराना होगा, हरा देवेला। यानी कि कोई भी, अभी आप मेहनत कीजिए और एकदम अभ्यास कीजिए, बार बार अभ्यास कीजिए, है ना? तो बार बार अभ्यास से होता है, सॉरी, बार बार अभ्यास से वो जो आपका कमज़ोर सब्जेक्ट है ना, वो भी एकदम ताकतवर, एकदम मस्त मजबूत बन जाएगा और आप उसमें उसमें सक्सेस हो सकते हैं। तो ये ना सोचिए कि वो मेरा कमज़ोर, इसलिए नहीं पढ़। उसको और पढ़िए, बार बार पढ़िए, ठीक ना? "राड़ हो जाने महुआ खाल", राड़ हो जाने महुआ खाल, इकर ई कहावत कर माने का होई? यानी कि देखिए, निठरो दाया माया के जानेल, ठीक है? नेक्स्ट चलिए। "तड़िक पूत खोदाही घोड़ा", ठीक है ना? यानी कि बेरोक टोक कर। "लंगटा नाचे का काटे", जेकर इज्जत नखे सेकर इज्जत जाए कर कोनो डर नखे। लंगटा नाचे का काटे, इसका मतलब होता है जेकर इज्जत है ही नहीं, उसको किस चीज़ का डर? इज्जत का कहाँ डर है उसको? इज्जत का डर ही नहीं है। "लजाल बाघ लुलुहुआ चाटे", इकर माने का होवेला? यानी कि काम नहीं होक पर बहाना करे, ठीक ना? लजाल बाघ लुलुआ चाटे, कहने का मतलब है अगर कोई काम नहीं हुआ तो वह बहाना करता है, ठीक ना? "लगी से घास और डोंगा में पानी पिए", लेकिन अति हिंदी में क्या होता है? लगी से घास, मेरी दादी यही बोलती थी, लगी से घास और ठोंगा से पानी, ऐसी बोलती थी। लेकिन नागपुरी में "लगी से घास और डोंगा में पानी पिए", इकर माने का हुई? यानी कि दूसरे कर भरोसे काम करे, है ना? चलिए, नेक्स्ट। "लाख कही दे लिख नहीं दे", लाख कही दे लिख नहीं दे, इकर माने, ई कहावत कर माने का होवी? यानी कि कहल नहीं रहेल लिखल काम आवेल, मतलब कि कहा हुआ बात नहीं रहा, लिखा हुआ बात काम में आया, ठीक है? "लोभे पाप पापे मृत्यु", एकर माने क्या होता है? तो इसका मतलब होता है लोभ से पाप और पाप से मृत्यु होता है। चलिए, नेक्स्ट क्वेश्चन देख लेते हैं। यहाँ कहावत, "लेन then खर व्यवहार, खावा पीवा भैयाचार", इसका मतलब क्या होगा? कि आपस में खाए पिए भाईचारा है, लेन then पक्का व्यवहार है। मतलब कि देखिए भाई लोग, आजकल सभी जगह हम नोटिस कर रहे हैं कि जैसे ही शादी होता है, वैसे ही बंटवारा करने लगते हैं। तो ऐसा नहीं करना है। सब साथ में खाइए पीजिए, ठीक है? और भाईचारा बना कर रखिए। अगर ज़्यादा अपने परिवार में फैमिली हो जाते हैं तो क्या कीजिए कि खाना को अलग अलग डिवाइड कर दीजिए, खाना को अलग अलग बनाइए, लेकिन साथ में सब खाइए और साथ में मिल के रहिए, है ना? Because ज़िंदगी जो है ना, 4 दिन का ही है, ठीक है ना? और इसी में सभी को सुख लेना है, दुख भी काटना है। ऐसा नहीं है कि आप चाहिएगा कि मेरे पास पैसा हो जाएगा तो दुख नहीं। दुख होता है। ये गौतम बुद्धा जी क्या बोले हैं? संसार जो है ना, दुखों से भरा है ना? और स्वर्वेद में भी बहुत है। दुख का कारण तो सबसे बड़ा मन है। ये स्वर्वेद के अनुसार है। दुख का कारण सबसे बड़ा मन है। मन को आप अगर कंट्रोल में रखिएगा, अपने वश में रखिएगा, तो आपको दुख कभी नहीं होगा। सुख का कारण क्या है? आप अपने मन को वश में रखें, ठीक है ना? सुख का कारण यही है। तो यह स्वर्वेदा का लाइन है। तो ये स्वर्वेदा आपको हमेशा पढ़ने के लिए बोलते हैं कि स्वर्वेद पढ़ें, है ना? चलिए। "लुटिया धान मांदरक पैला", एकर माने का होवेला? यानी कि बेमेहनत कर कमाल धन के लुटायक में कोनो ममता नहीं होवे, ठीक है? मतलब कि बिना मेहनत के कमाल धन को ना, कमाए हुआ धन को लुटाने में, मतलब फेंकने में, किसी को बांटने में ममता नहीं लगता है। चलिए, नेक्स्ट, और यह जो है लास्ट है। तो हम यह बताते हैं कि अभी प्ले लिस्ट में आपका जो है अभी टोटल वीडियो आएगा एडी झारखंड क्लासेस का, ठीक है? तो आप प्ले लिस्ट में जाएँ, पूरा वीडियो को देखें। जब वीडियो लास्ट लास्ट होते जाएगा तो आप लास्ट तक वेट कीजिएगा। आपको उसमें पूरा नागपुरी का क्लास फ्री में मिलेगा, free of cost। If you want to PDF, then call on 8863884281 या फिर मैसेज करें, व्हाट्सएप मैसेज करें, ठीक है? तो चलिए, अभी देखते हैं। सलगल आइगे घिउ छिटकाए, इकर माने का होला? यानी कि खिसाल आदमी के बहकाए, यानी कि सलगल आगे घिउ छिटकाए मतलब जो सलग गया है आग ना, जैसे सलगना मतलब होता है नागपुरी में कि आग लग गया है, ठीक ना? उसमें हम घी छिटका रहे हैं, घी डाल रहे हैं, यानी कि खिसियाल आदमी को, जो खिसाया है, गुस्सा वाला आदमी है, उसको और भड़का रहे हैं, भड़का रहे हैं हम लोग, है ना? चलिए, 155, 100 मछली बेंग होलक, यानी कि 100 बढ़िया चीज़ एकदम बर्बाद होलक। यहाँ करबाद बता दिया है, बर्बाद होता है, ठीक ना? साझा कर सुई संघाट, इकर माने का होवेला? यानी कि साझा कर छोटो काम बड़ हो जाएला, है ना? साझा मतलब होता है कि मिलकर काम करना, ठीक ना? खिसावल बुध उपजावेल माया, इसका मतलब कि खिसावल नहीं होगा, सिखावल होगा, है ना? खिसावल नहीं, सिखावल, ठीक है? सिखावल बुध उपजेल माया, इसका मतलब क्या हो जाएगा? ये कहावत कर माने का होगी? तो देखिए, मतलब कि सिखाने से बुद्धि और प्रेरणा देवे से ममता नहीं आवे। जो आपसे प्यार करता है, वही प्यार करते रहेगा। सिखाने से और ये करने से, प्रेरणा देने से आपसे वो कोई प्यार नहीं करने लगेगा, ठीक है? सुमक धन शैतान खाई। सुमक धन कौन? शैतान खाई। तो इकर माने का होवी? सुमक धन शैतान का, यानी कि कंजूस कर सौभे बरन हानि, है ना? कंजूस आदमी का सभी जगह हानि होता है। हर छोड़ के दो पहर करे, यानी कि बेकार में देरी करे। हर छोड़ के दो पहर करे, यानी कि बेकार में देरी तुम कर रहे हो, ठीक है? हम नहीं जानी, जानी जीत बहना बाबा, बाहन बाबा, यानी कि भगवान जान भाई। इसका मतलब कि हम नहीं जानबे, जानी जीत बाहन बाबा, इसका मतलब होता है भगवान सब जानेगा, ठीक है? हाँसी हाँसी सरब नासी, मतलब कि हंसी हंसी में बात बिगड़ जाएला। 162, और यह जो है कहावत का लास्ट है और अभी प्लेलिस्ट आपके सामने आएगा। प्लेलिस्ट में सारा वीडियो देख लीजिएगा। एडी झारखंड क्लासेस का पूरा नागपुरी सीजीएल का पूरा प्रिपरेशन करा दिया गया है और अभी एमसीक्यू सेट भी दिया जा रहा है, जो कि यही प्लेलिस्ट में आपको शो करेगा। आप सेट देखना चाहते हैं कि पूरा क्लास करना चाहते हैं? और नागपुरी लोक साहित्य जो भुवनेश्वर अनुज का बुक है, नागपुरी जो वन लाइनर है और उसका एमसीक्यू अवेलेबल है। सभी आंगना नागपुरी सेट, नागपुरी व्याकरण, सभी का मैराथन क्लास है, तो वो सभी ज़रूर से ज़रूर देखें ताकि आप 95% से अधिक मार्क्स नागपुरी लैंग्वेज पेपर में ला सकें, ठीक है? हेठे बोहाय के ऊपर खोजेक। हेठे बोहाय के ऊपर खोजेक, यानी कि इकर मतलब, ई कहावत कर माने का हुई? यानी कि उल्टा काम करे। ये वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल को जरूर सब्सक्राइब करें, शेयर करें और अपने दोस्तों के पास शेयर जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। धन्यवाद वॉचिंग फॉर this video. और ये रहा आपके पास प्लेलिस्ट। प्लेलिस्ट में जाइए, इंटर कीजिए, एडिशन क्लासेस का पूरा वीडियो मिलेगा। धन्यवाद।